फाइनली आप मन ला भी अब पता चल गे कि का राज हे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े वाला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी वाला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। तो यहाँ पे बेटू गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग बोले हों, तेका सुने हस। संगवारी हो, हमर बेटू ह सुबह सुबह वॉक करके आगे भैया, वो भी चल, नहा गुड मॉर्निंग बोलो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। रायपुर। तो चलो संगवारी हो, सुबह के मोला बनाना हे अभी खाना, काबर अभी मैं खाना बनात हों, नाश्ता नहीं बनात हों, नाश्ता सीधे शाम के बनात हों, काबर कि सब जना बाहर जाना रहथे संगवारी हो, ओ तरफ पति अभी नया घर बनात ना, ओ तरफ बहुत बिजी हे अभी, पूरा काम वाम चलत हे, तो अभी घर पूरा तरीका से बन के कंप्लीट नहीं होए हे, है ना, ओकर वजह से तो पापा भी चले जाथे, पतिदेव भी चले जाथे, बच जाथे मम्मी, वो दुकान में हो जाथे, तो ओकर वजह से खाना ला एकदम फटाफट सुबह ही बना के रख देथों, फिर दोपहर में सब जन आथे, फिर ओमन नाश्ता करथे। आज सब्जी में बनाहूँ प्याज, देखो इतना सारा प्याज ला काट के रखे, एकदम आंसू मारे एकदम जी कलबला गे रहिसे। और ये रहे चना दाल, प्याज अउ चना दाल दोनों के सब्जी बनाहूँ। संगवारी हो, कौन कौन संगवारी मन प्याज अउ चना दाल के सब्जी खाए हो, अपन कमेंट करके बताहू। मैं तो कभी नहीं खाए रहेंव, जब ससुराल हों ना तब मैं खाहूँ ये वाले सब्जी ला। तो आप मन कौन कौन खात हो, काकरा काकरा बनथे, फिर बताहू कमेंट में। चलो अपन वीडियो में कंटिन्यू बस बने रहो। संगवारी हो, लगभग अभी समय बजत हे 12 बजत हे। वीडियो एडिटिंग के चक्कर में ना नहाए नहीं हों, 12 बज गे। और ऊपर से बाबू भी रोत रहथे। तो अभी तो फिलहाल दुकान हों मैं हा, काबर कि यही तरफ से बाजा जावत हे, मतलब कि बारात ला परघात हे, यही तरफ से जाही। तो ओकर वजह से ही जगह तो बाबू और बाबू के दादी ही करे हे, यहू मन बाजा देखत हे। दादी को प्यार करते तो कैसे करते प्यार? दादी को प्यार कर दो। हाँ, कर दो दादी को प्यार कर। प्यार करो दादी को। तो संगवारी हो, मैं बनात हूँ अभी खाना रात किन के लगभग 8, हाँ, 8 बजे, 8 बजे से पहले बनाए के स्टार्ट करे रहे हूँ खाना। तो अब लगभग बनने वाला है मोर खाना। हाँ, सब्जी बता नहीं सकों कौन सा सब्जी बनत हे, काबर कि कोई कोई संगवारी मन ला वो चीज़ पसंद नहीं रहा, तो अपन समझ सकते हो मैं का सब्जी बनात हूँ तेला। ठीक है, पतिदेव मोर लिए ला के रखे हूँ अंडा दोनों झन बर। और एक तरफ चावल बनत हे, तो चावल भी लगभग बन गे मोर, बस चेक कर लेत हूँ थोड़ा से, है ना। बर्तन भी नहीं जमे संगवारी हो आज मोर। ये देखो, बन गे। अरे हो, एक आज संगवारी मन हमर से कमेंट में पूछत रहिस हे कि दीदी तेहा चावल ला कैसे बनाथस कि एकदम मस्त परफेक्ट बनथे इसे करके, पर मतलब कम पानी में ही चावल ह कैसे बनथे, ते कैसे बना डालथस एकदम परफेक्ट, ऐसे करके पूछत रहे ना। तो चलो मोर मम्मी छे बताही कर संगवारी हो, काबर कि मैं तो अपन मइके में पसार बनात रहे, मोला आवत नहीं रहिस हे। त मम्मी बता ना, मम्मी संगवारी मन बोलत रहिस हे कि कम पानी में कैसे चावल बना डालथस मस्त अच्छा से करके, कैसे बनथे मम्मी? ओकर नापे के तरीका बता दे। ओकर नाप में अंदाजी लगात हूँ। खुदे नाप के नहीं पकड़ों। अरे मम्मी ह मोला अंदाजी बताए हे तो वही अंदाजी महू यूज करत हूँ। अब मम्मी भी अंदाजी बना दे, बना लेथस अंदाजी यार। हाँ। हाँ। पर नाप मोला नहीं पता है। नाप के पकड़बे नहीं करा। हाँ। बस इतना चावल है तो इतना पानी लगेगा, अंदाज नहीं रहते। हाँ। तो आप मन ना, वो का बोलथे, बताए ना, इतना चावल है, इतना पानी, वो अतकीच पानी बस डालहूँ मैं। हाँ। मम्मी भी नहीं पता संगवारी हो कि कतना कन पानी उसमें, बस हमन अंदाजी, हाँ, नाप नहीं डालो। हमन अंदाजी बस डालथन। चावल जितना है, ओकरे हिसाब से पानी डाल देथन, हाँ, अंदाजी। हाँ। मस्त बन जाथे। हाँ, पसाय वसाय के झंझट नहीं रहा ओमा डायरेक्ट। पहले मैं हाथ पसारे बनात रहे ना मम्मी। हाँ, ये रीना इस तरह पसारे बनात रही, इस तरह सरल तरीका से बता। हाँ। काबर हाथ भर में झलका देही, लइका जाते हूँ की के। हाँ। अब थोड़ा जल्दीबाजी रहा, दुकान देखना है तो जल्दीबाजी बनाओ इधर। हाँ। तो थोड़ा ज्यादा टाइम लगथे। हाँ, सही बात। वाले में। हाँ, एमा फटाक ले बन जाथे जल्दी से। तो संगवारी हो, फाइनली आप मन ला भी अब पता चल गे कि का राज हे पसा, मतलब वैसने वाला चावल के तेला, है ना। मतलब कि मम्मी ला भी एकदम एग्जैक्टली नहीं पता है कि वैसे ही, मतलब कि अतना कन चावल में अतना कन पानी पकड़थे, इतना तो नहीं पता है। मम्मी, ए सब्जी के रसन देख ना मम्मी, ठीक रसन देख ना थोड़ा सा। अरे वाह, वो ये भी आया है। ए वैभव भैया आए हैं भाई। हाँ, वो भी ना उतार दे। हो गया ना? वैभव भैया आए हैं। ए वैभव भैया आए हैं। चल, चटनी डाल मम्मी। चल, ये ले, काला? और ये ला भूंजे ला मसाला ला। मसाला ला? हाँ। तो छोटे कढ़ाई में, ला कढ़ाई में भूंज देथों। छोटे कढ़ाई में भूंज ला, हटा दे। अभी हमन ना अचार बनाए के तैयारी करबो, है ना। तो सबसे पहली तो मसाला मन ला भूंजे बर पड़ी संगवारी हो। तो ये देखो, ये सब मसाला मन ला मैं ला के रख डले हूँ। ये हरे सौंफ, अरे ये हरे जीरा, सरसों, मेथी और ये रहे सौंफ और ये है अजवाइन। अभी एक ठो सामान और नहीं आए है, सरसों के जो दाल आथे वो नहीं आए है अभी। तो एला तो सबसे पहले मोला भूंजे बर पड़ही, तो सबसे पहले यही भूंज देथों, यहीं से स्टार्ट कर देथों। कढ़ाई यहाँ पे रखे हूँ, गरम हो चुके है, चलो फटाफट भूंजथों संगवारी हो। संगवारी हो, मोबाइल लगा देथों ट्राईपॉड में, काबर कि अगर मोबाइल ला मैं पकड़े पकड़े ब्लॉगिंग करूँ तो फिर मोर का है, ये भी चीज़ है, मतलब कि जल वल जही, थोड़ा से डर रही। और मोबाइल ला पकड़ के काम करना इम्पॉसिबल रथे संगवारी हो, ढंग से काम ह नहीं हो पाए, है ना। तो चलो मोबाइल लगाथों ट्राईपॉड में, अपन काम ला स्टार्ट करत हन। ये देखो सौंफ ह अतना कन भुंजा गे, पर मम्मी ला दिखात हूँ सही भुंजा है कि नहीं। मम्मी देख तो, ए ढंग से भुंजा है कि नहीं, वो भुंजा नहीं। हाँ, भुंजा। ठीक है ना? हाँ। कर। ये में डालबो। तो कहाँ डालबो? बड़े वाला डब्बा रहिस का? रहिस हे, वो तो बड़ा का करबे भड़ंगा में। 5 किलो, 7 किलो, 10 किलो आ जाही। हाँ, ये ठीक है ना, छोटे छोटे। हाँ, एमा ये दे, तो बड़ा डाल दूँ। हाँ, ये डाल दूँ। हाँ, ठीक है। ठीक भुंजा है बोलो, चलो दूसरा भूंजथों। तो संगवारी हो, यहाँ पे मैं ह मसाला भूंजे के शुरू कर डले हूँ। सबो मसाला मन ला अब मैं ह एक एक करके भूंजत जावत हूँ, है ना। और धीरे धीरे भूंजे बर पड़थे कम आंच में। तो मम्मी ह बताथे कि बस अतने ही भूंजना है करके, ओकर कारण मम्मी ह देखे बर आए रहिस हे। फाइनली सबो मसाला मन ह भुंजा के कंप्लीट हो गए हे। तो चलो फिर एला फटाफट पीस देथों। पूरा एक साथ ही रख दे हूँ सबो मसाला ला मिक्स करके ही, है ना। एकदम गरम है अभी तो फिलहाल। अरे फाइनली मसाला भी पीस के कंप्लीट हो गए हे। तो मिक्सी में पीसत मात्र 2 मिनट लगथे मसाला पीसत। अब पहली तो सील में पीसत पीसत जोजन पड़ जाए, मतलब कि अब्बड़ टाइम लग जाए पीसत ले। तो देखो मसाला पिसा के अब्बड़ टाइम लग जाए, पर ओकर स्वाद कुछ अलग रहे और एकर स्वाद कुछ अलग रथे। मतलब कि हाथ की मेहनत करो, ओकर ज्यादा स्वाद अच्छा रथे, है नहीं? हट। सुन के, ए मम्मी पिसा गे हे। हाँ। संगवारी हो, मोर मम्मी ह अचार बनाए के लिए मसाला मन ला सब तैयार करत हे। कैसे मम्मी? हाँ। रेडी करत हे। तो सबसे पहले मम्मी ह तो सरसों तेल, खाली तेल मम्मी? सरसों तेल। सरसों तेल में जो मसाला अभी, हाँ, हो दे। का छापे मम्मी? लाल गुलाब। लाल गुलाब में हमारे यहाँ का बोलथे, चटनी बनाथे आम के, एकदम मम्मी बहुत टेस्टी बनाथे इसे तो। गुराम बोलथों, का बोले रहिस मम्मी? ओ, भरता, भरता। इधर ही मम्मी भरता वाले ही बनाही। अरे हो मम्मी ह ये वाले मसाला ला अलग से भूंजिस हे तेल में, ओकर बाद में अब ये वाले मसाला मन ला अलग से भूंजबो ना मम्मी। टेस्ट अच्छा आथे बोलथे इसी तेल में भूंजे से, अउ अचार भी खराब नहीं होय बोलथे, ओकर वजह से मम्मी ना तेल में भूंजथे ना मम्मी, सालों साल तक चलथे। अइसन में अचार कभी खराब नहीं होय। हाँ, अचार में मसाला ला सरसों तेल में भूंजबे ना तो अच्छा बनथे अचार। हाँ, ओकर वजह से मम्मी ना सरसों तेल में पहली भूंजिस हे, ओकर बाद एला डालबो। तान सिर्फ डाले बस के बचही ना मम्मी? हाँ, अउ डाल सकत हा ना, तेल अपन एक हिसाब। हाँ, मतलब अउ जैसे कम लगत ना। हाँ। संगवारी हो, सब झन के ना अपन अपन घर के हिसाब से बनाथे, है ना। मतलब कि कोई ले, कोई अचार तो एक ही ठन बनना है कुल मिला के, पर सबके डाले वाले के तरीका मन सबके अपन अपन अलग अलग तरीका से। कैसे मम्मी? हाँ। कोई लोग कोई दूसरे तरीका से डालथे, कोई दूसरा तरीका से डालथे, पर सबके अचार खाना चाहिए ना मम्मी? सब अपन अपन तरीका से बनाथे अचार। हाँ, सब अपन अपन तरीका से, जो ओकर मम्मी मन सिखाए तेला सब झन अपन अपन मम्मी के लिए सीखे रथे, तेला यूज करथे। कैसे मम्मी? हाँ। अपन कोन नानी सीखे मम्मी? मोला मोर सास सिखाए। हाँ, देख मम्मी ला मतलब कि बुआ ना मम्मी? हाँ। बुआ सास सिखाए मम्मी ला अचार बनाए बर। हमार माँ मन दूसरा तरीका से डालत रहिस। ओमन कैसे डाले नानी मन? ओमन दूसरा तरीका से डाले, मतलब ऐसे नहीं भूंजे ओमन। मैं बता देती इसने। देखो हमार एसपी साहब आए चेक करे बर कि अचार में कोनो कमी तो नहीं है, कैसे करके जी? ढंग से बनत हे कि नहीं बनत हे करके। इतना बड़े नाम बन जाए एसपी। भिलाई के सुन ना। हमार घर के अब इनको कहो मम्मी। अमन नहीं का खराब थी। कि जाने बाहर। मम्मी ह यहाँ पे सबो मसाला मन देखो मिला लिस हे। और ये देखो आम जो हमन लेके रखे रहेन, तो थोड़ा से धूप दिखा देहन संगवारी हो, थोड़ा से धूप दिखा देहन, ताकि धूप दिखाए से अच्छा रहिथे और पानी वानी वो नहीं छूटे, है ना मम्मी? हाँ। नहीं छूटे, ओकर कारण दिखाथे ना। हाँ, खराब नहीं होता है। हाँ, ओकर कारण। तो ये वाले अलग डली अचार, और ये वाले अलग डली, दो किस्म के अभी अचार डली हमारे यहाँ। संगवारी हो, गर्मी के सीजन तो चलत हे, एला तो आप मन जानत हो, लेकिन पानी गिरत हे, लेकिन अभी भी गर्मी बचे हे भैया। वो तो पानी बस असने आप मन ला गर्मी लगत हे, इस करके असने ठंडा करे बर। भगवान ह दया करत हन करके ना ठंडा कर दे हे। एक हफ्ता दया कर। तो संगवारी हो, आप मन के घर में तो आम के अचार डला गे होही, मोला पता है, लेकिन आज जो हमारे यहाँ डालत हे, देखो दोनों सास बहू भिड़ के। कैसे मम्मी? हाँ बेटा, अचार बिना मजा नहीं आना खाना। हाँ। कतनो रेडीमेड मिलत हे, पर घर के असन नहीं मिल सकत। घर के हाथ। घर के डाले हुए अचार, घर के स्वाद, वो बाहर में जो मार्केट से लिए हुए, मतलब का बोलथे, अचार में नहीं आ सके संगवारी हो। कितना भी अच्छे से डाल लो, नहीं आए। मतलब कितना भी अच्छे से ऊंचा क्वालिटी के ले लो, घर के स्वाद जैसे नहीं आए, है ना? एमा माँ बनाइस त माँ के प्यार छुपे रहिथे, बीवी बनाइस त आगे नहीं बोल सकूँ। समझदार हो संगवारी हो आप मन। बीवी बना के प्यार छुपे। आराम से, आराम से। तो संगवारी हो, मम्मी मन ह अभी मसाला ला फ्राई करे हे, तेके कारण गला में खांसी आवत हे, काबर कि मिर्ची उर्ची ये सब डले हे, तेके कारण। तो इतना सारा आम के अचार डाली मम्मी मन ह, और ये हरे स्पेशल आम, एकर अंदर मसाला डालथे ठूस ठूस के, एकर बाद एला चानी चानी एकर टुकड़ा करके खाए जाथे। कई झन मन ह खावत भी होही पूरा, लेकिन हमन ह चानी चानी करके खाबो। हमन नहीं खा सकन एक ठन पूरा। ये छोटे से टुकड़ा ही निकालथन, तेने ह आधा खवाथे मुश्किल से। कैसे? वापस खवा दे, वापस पूछबे। जो अचार के एकदम दीवाना। ओकर मन से खवा जाथे, दांत किनकिना जाथे। कैसे मम्मी? हाँ। हाँ, दो खा। तो सास बहू दोनों के भिड़ चुके हैं। कितना समय तक लग गई एला बनाए में? नहीं लगे ज्यादा टाइम। अच्छा, सब पूरा मसाला वसाला तो बन गए, अब डालना बस है। डाले में समय लगथे। लेकिन बोलना आसान होथे, करना बहुत मुश्किल होथे। कैसे? ये देखो, ऐसे एकदम कोई डहान छूटना नहीं चाहिए। एकर बीच में ते लहसुन भी भरत हस ना? हाँ। ये लहसुन मन ला भी डालत जाथे। देखो, बने भारी सी नहीं डाली ना, वो भी। और इतना सारा बन के रेडी हो चुके हैं, अभी और बनाना बाकी है, इतना सारा बनाही। ये हमार मन के साथ में पति देव हेल्प करे। हेल्प करत है। ब्लॉगिंग करे में हेल्प करत है। कैसे? है नहीं? हाँ।